अरे बाप रे बाप, लागत रोडपति से करोड़पति बनम। अरे बाप हो बाप, अरे बाप 4 नंबर से 3 नंबर। ये भोटनी में केहू ड्रीम इलेवन से करोड़पति नइखे बनो, एकलौता लागत हम ही बनम। अरे बाप 3 नंबर, अरे बाप 2 नंबर, अरे बाप चढ़ जो 1 नंबर चढ़ जो। पटनोर का रे रे 1 नंबर कुछ ना अरे कुछ ना भाग साला पनौती भाग हम यार ते गांव खाती पनौती बारे ते गांव छोड़ दे साला ना तो हमें में हमार चल जाई। ते हमार दोस्त होके ते हमरा के पनौती कहले। अरे पूरा गांव कहता ओकरा से हमरा कोनो दिक्कत नहीं खे, लेकिन आज ते हमार दोस्त होके कह देले जो तेहू हो रहा में। अरे बाप साला 2 नंबर में 10 लाख पे चल गनी। अरे साला पनौती तू कहनी इतना साला मत आऊ हमनी लागे चल भाग जैसे साला तो नहीं, जब ते हमरा से दोस्ती खत्म कर ले बारे तो जो हरबे ना हम तो जाता नहीं, अब जटासन करवा के लगे जो साला तोरा सब पनौती के जरूरत नहीं के भाग जैसे साला गांव छोड़ दे। अरे बाप हो बाप, लॉटरी लाग गई बा, और पैसा भौजी चलता नहीं भरथुआ आज जाते होइया भजाए मारे बाप पार्टी हो। अरे भाग साला पनौतिया, तो बियाने में मुंह देख ले, हम साइड मत खराब हो जाओ। तोरो साइड खराब होके लागल। 3-4 गो तो दोस्त रहल सन, संटुआ मंटुआ पंटुआ आइए गो ते, अब तोरो साइड खराब हो गई। जा ये सरो जा, चल तो हमें सामने से ना जोन पास मारो लाश गिर जाए। भुला गेले ओ दिन जब तो स्कूल में पढ़त रहा भोर गाड़ी छेलत रहले तो हम तोरा के लोटा में पानी लिया के दी, हंसते हमरी हाथ उठा देले थे। हां हमरी बाबूजी को मार के लगे पानी लिया के देत रहल। भाग पनौती। हेलो आपका जो लॉटरी लगा था वो कैंसिल हो चुका है। अरे बाप रे पनौतिया बर्बाद कर देला रे दादा दादा। हाँ बोला लिस्टवा तैयार कर दिए। पुटिया कितना चाहिए? 40 बोरा। अवल मस्ता क्लासिक पेंटवा यो 40 लीटर ठीक बा। 20 लीटर का 2 डब्बा ना ठीक बा। अवल मस्ता लाइट दे ते दूर चल भाग ऐसे। रे पनौतिया काने जात रे यार, ते तो यार बहन आर्डर बा एमे जोने काम में ते जात रे काम खराब कर देत रे। जो ना यार जो ए यार ई कौन बात बोले? अरे दिमाग मत खराब कर जो यार, ते सही में यार ते एकदम बुरियानी बाड़े। ते साला त नहीं बन रहा हमके बुरियानी कहले हो। तोरा जैसा दोस्त हमरा जूझ पच्चा ते कुल हमार बार हुआ से बार। हमार एगो दोस्त बा संटुआ, उ हमरा के कबो ना छोड़ सकेला। हमार जिगरी दोस्त है जिगरी, ठीक बा। भाग साला पनौती भाग जैसे। इस साला गांव वाला हमके एकदम परेशान कर गया। भाई कहाँ जाता रहो? पतन मजा ले आवे महिया लिया वे। अच्छा तनी हमके मुजरी छोड़ देना। बैठा ठीक है भाई। बड़ा कापो तड़ा का बात हो ठंडा बा का ठंडा नहीं ना तन भाई तेजिए रहे, बड़ी जरूरी काम बा। ए भाई गिरी में काहे रुको हो? का हो गइल भाई? काहे बढ़िया बंद हो गई? ये मोर तेलवे खत्म हो गई। हाँ साफा पनौतिए बारा काहे मर दे। तू कैसे चला भाई? एकई मतलब ते पनौती बारे। अरे बाप का भाई? बढ़िया मत भड़क जा हमार। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप साला पूरा माल बा। ओरे साला होई हेटे बड़ा अंडा। ए साला ये अंडा ना हो तो सिरफल अरे बा काल बारे। अरे साला का बताई है साला 1 करोड़ रुपया जीतत रहनी हम साला पनौती आके सब बर्बाद कर देलो सामान। अरे साला पनौतिया हमरो 2 लाख रुपया नुकसान करा दे। हां अरे हमार लॉटरी निकलल बर्बाद हो गई। अरे साला पनौतिया गांव छोड़ देते 1 नंबर रहल है यार। ए बाबू पागल बना देते। तबाह हो गइल बानी जो ओकरा से। ओके गांव से भगावा सो। रे बाबू चलो से सरपंच के लगे या त आज पनौतिया रही अने तो हमनी के गांव में रह। का जाइल जा आज ले सरपंच कुछ सुनले बा हमनी के? सही को हमनिए के कुछ करे के पड़ी। आज ओकरा वजह से पूरा गांव तबाह हो गइल बा। अब ओके गांव से निकाल जाई। हां निकालल का भइल बा? पेट्रोल खत्म होला, पेट्रोल मिलेला ने। पनौतिया मिलल लका। हां बुझ गई नी साला ई बाहरी लोग आता ऊ के गार मार लेता। तोरा मारल बका भाई।
मराइल तो नहीं खे लेकिन मरा जाई। पूरा गांव वाला के उत्तवा कइले बा। आओ बैठा भाई तारी पीब पिया ना चटाए चटाए अब महिया महिया चटाए ताड़ी ना महिया अच्छा मोही हां लेकिन का करी ए ना बोलो का करी ए मतलब बीचो में करिए बंद हो गइल त का करी सब ठीक बा जौन भइल तौन भइल तहू के परेशान कइलस आ गांव भर त परेशान होखले बा। चल के हमनी के जौन करे के बा उ करल जा। चल जा चल ना चल चल आज पकड़ को गाड़ी साला जाए करला मुजरी ऐसा आदमी के गाड़ी पर बैठ गई हो कि हो गई ओकरी गाड़ी के गुजरी गुजरी। चल तनी अब गांव में आगी तापम का करब कालजा मुजरी। चल साला आज ओकरा के छोड़े के नहीं के। तब का मारे साला 1 करोड़ के सवाल रहलो। हमार लुटा गइल बानी। अरे बा ई गौवा वाला सब हमरी और काहे आवत से रे दादा। अरे ओकर मत पकड़। अरे बा ए भाई ए का भइलो ए भाई अरे बाप रे बाप। ना साला जो बर्फ लेके आओ मेरा दही में रगड़ जा। अरे बाप रे बाप अरे हमारी दही में नींबा कर दो सर ना गांव छोड़ दे कि ना छोड़ दे गांव छोड़ दे कि ना हम चल देवे कि ना चाहते चलो भाग साला। भाग जो ये मत काम जात तो बानी लेकिन आज से 20 साल बाद फिर यही गांव में आए पनौती बन के आए पूरा गांव उजाड़ दे हो। रे साला ते खूब पनौती भाग साला भाग। हेलो नमस्ते आदाब कैसे हैं दोस्तों हमारा वीडियो आप लोगों को अच्छा लगा होगा तो हमारे चैनल को लाइक करें कमेंट करें और शेयर करें दोस्तों लेकिन सब्सक्राइब करना ना भूलें दोस्तों। और अपने दोस्तों के पास शेयर कर दो और दबा के सपोर्ट करो।